5 किलो राशन बा कइले कमाल बाबू कइले कमाल। शरीयत भुलाइल न जनता महान बाबू जनता महान। अरे झांसा में अइले न कइले हिसाब जोगी बाबा के यूपी में बाना जवाब। जोगी बाबा के यूपी में बाना जवाब। जोगी बाबा सोचे विपक्षी का भइल अजीब हो, भइल अजीब बाबू भइल अजीब हो। शासन में पवले हाँ राशन गरीब हो, राशन गरीब बाबू राशन गरीब हो। सोचे विपक्षी का भइल अजीब हो, शासन में पवले हाँ राशन गरीब हो। अरे भइल बा गुंडन के हालत खराब। जोगी बाबा के यूपी में बाना जवाब। जोगी बाबा 5 किलो राशन बा कइले कमाल। शरीयत भुलाइल न जनता महान। अरे झांसा में अइले न कइले हिसाब। जोगी बाबा के यूपी में बाना जवाब। जोगी बाबा के यूपी में बाना जवाब। जोगी बाबा।